तो भाई झाड़ू झूड़ू मार का, झाड़ू पोछा कर का और नहा धो का फिर करेंगे अपनी माता रानी की पूजा। तो भाई सवेरे उठ के भी लग गए झाड़ू मारण। झाड़ू मार का भाई उसके बाद लग जाएगी पोछे की बारी। तो ये थोड़ा सा मैं आपते दिखा रही अपना। और भाई सवेर को हो रहा अंधेरा बाहर जो बहुत। तो भाई इसके बाद लगी थी ले पोछे की बारी। राधे राधे जी आप सभी को, आप सब कैसे हैं? तो भाई दिन की शुरुआत होगी माता की पूजा के साथ। और भाई कल मन्नै अपना मंदिर नवरात्रों के नाम का साफ कर लिया था। तो भाई मैं कल्ली हूँ, तो मन्नै 3-4 दिन पहले साफ कर लिया अपना ही माता रानी का मंदिर। तो भाई आज बज रहे सुबह के 5। तो भाई ये मन्नै पूजा कर ली थी अपनी माता रानी की। और ये देखो भाई, तो मैं अपनी माता रानी का ध्यान कर रही थी बैठ का, धूप दीप लगा दिए थे। और मेरी प्यारी फैमिली, आप भी दर्शन करो मेरी माता रानी के और भाई मेरे छोटे से मंदिर के। तो भाई आप भी दर्शन करो और माता की कृपा पाओ। और ये देखो भाई, मैंने तो अपना मंदिर साफ कर लिया था कल, सारा कुछ साफ सुथरा करका और भाई रख लिया था। और यहाँ फिर भाई पूजा का सामान लगी थी मैं तैयार करण, क्योंकि आज एतवार का दिन था खेड़े बाबे का। तो भाई आज खेड़े बाबा भी जाना था। और ये मैं लग रही थी पूजा की थोड़ा सा सामान तैयार करण, सामग्री। तो भाई ये दीवे बना लिए थे और थोड़ा सामान और तिलक का, भोग का रख लिया था। तो इब लग रही थी भाई कच्ची लासी बनाण शिव जी नै नहलाणे वास्ते खेड़े बाबे ना। तो ये तैयार कर लिया था भाई। तो सारा सामान करका भाई इब चलना ही बाकी था। तो यहाँ मैं थोड़ा सा और रह गया था भाई चिराग लगाने, तो मैं चिराग लगा के ही ले दी। तो फिर वहाँ भीड़ लगी रहा, तो ये घर ते लगा का, मतलब जगा का ले जाने पड़ा चिराग। तो फिर एक जना भाई मान ले पूजा करने वाला चिराग लगांदा रह जा, तो पीछे वेट करो जा, वो बात भी अच्छी नहीं होंदी। तो भाई हम तो अपने घर ते ही मतलब जगा का ले जा चिराग और धूप बत्तियाँ, तो यहीं ते ले जा भाई लगा का। और आज सारे ही गाँव का भाई धक्का लगा, म्हारा तो लगा भाई, क्योंकि घर के बाहर आग गई है, तो हमने पता लग्या रहा, मतलब दिखदे ही रहा। अगर दूर होंदा तो फिर थोड़ा न्यू अंदाजा लगाना मुश्किल हो जांदा। तो ये देखो भाई, यो मन्नै इतना सा जैसा कुछ मेरे ते बण्या, मन्नै तैयार कर लिया। और भाई धूप दीप सामान। और यहाँ जी भी मैं आप ते राधे राधे जी करण लगी थी, तो पीछे बहुत सारा खड़क हो रहा था, मतलब आवाज़ें आ रही थी, तो मन्नै इसकी रियल आवाज़ काट दी भाई। और मैं यही बता रही थी कि राधे राधे, आप सभी सुख रहें, स्वस्थ रहें, खुश रहें। तो भाई यो आप ते मैं बता रही थी भई मैंने यो यो सामान रख्या जैसा मेरे ते बन पड़्या। और यो ही लेकर भाई मैं अपने खेड़े दादूसरे पर चली गई थी। और यो रख ली थी भाई चाह, ऐ का पूजा पाजा करके अपने खेड़े दादूसरे की, तो मैं रसोई में गई थी और चाह बनाई। चाह भी मेरी बनका तैयार हो गई थी। और यो मैं चल दी थी आप ते थोड़ा सा अपना मौसम दिखाण। अंधेरे ते थोड़ा मतलब चांदना लग रहा था हुण। और यो हो गया था भाई। तो ये देखो भाई, सवेरी सवेर का सूरज उदय होने ते पहलों का सीन है भाई। बढ़िया लग रहा है, ठंडा ठंडा। और आटा गूंद का भाई मैं लगी थी रोटी बनान। थोड़ी सी चाय ले ली थी मन्ने। और यो करके भाई रोटी पाणी का। जिस दिन बच्चा स्कूल में जा अंश, तो भाई थोड़ा न्यू, नहीं तो फिर अपना आरामदारी ते ही करदे रहा काम। और यो मैं लगी थी रोटी बनाण। रोटी तैयार होण लग रही थी। और सवेर की तो भाई गैस पे बना बनू ले, क्योंकि नीरा टाइम लगा आग उग सिलगणे में चूल्हे की। तो भाई ये मैंने रख दी थी रोटियां बना का। और यहाँ लगी थी मैं अपनी नंदनी का भांड धरण, गोहे लगाए फोड़ का। और ये पोलोथीन जितने भी रोज के हों भाई, मैं तो इसमें जला दूँ। दो फायदे हो जाए, एक तो पोलोथीन इधर उधर नहीं मतलब फेंक दे, वे पैरों में डंगर बच्चू खांदे फिर जाऊँ ना, और नालियाँ अट जा, जिसते पानी के आने जाने की वा रुक जा प्रवाह। तो मैं इसना रोज की रोज जितने भी पॉलीथीन हुआ सब इसमें ही फूक दूँ, और साथ के साथ आग जल जाए, यो फायदो हो जा भाई। अर में उरा परा नहीं, गंदगी नहीं फैलदी। तो ये मैं इसते ही आग लग रही बालन, इसमें जीने में सलगान लग रही इसना। यो गोहों का जीना, आपके यहाँ क्या कहते होंगे उपले। और आग तो अच्छी तरह सी लग। और ये रख दिया था मैंने इसमें भांड अपनी गाय का। और ये पै दिया था भाई, एक दिन मीठा कर ले, एक दिन नून पाया। तो उनने भी खांदे होना न्यू नहीं होंदा बेचारी ना, भी मीठा मीठा दे रहे या नून नून का दे रहे। और ये लग गया था भाई। और यहाँ कर ली थी मैंने दाल गरम। पूरा तो सब। और फिर लग गई थी दोपहरे की रोटियां पोण। बीच में बहुत सारा काम हुआ, बासण का, कपड़े धोने का। आज उसकी कोई भी वा नहीं, क्लिप नहीं ली गई मेरे पास। तो यहाँ ये बना ली थी मैंने दोपहरे की रोटी वाली, फिर बाद में सवेर का कर का। तो बस सारा टाइम रसोई में ही कट जा, रोटी, रोटी, रोटी। तो ये बच्चे करे जा बेचारे हेल्प। ये मेरी बेटी नीशु बड़ी हो रही, कहंदी रहा, "ले ताई, मैं हेल्प करवा दूँ।" मैं कहंदी रहूँ, "भाई बेटे, आगे जाकर काम ही करना, जिस तरह हम कर ही रहे। कौन कहा भी बैठ जा, कोई नहीं कहंदा, अपने घरों ही है आरामदारी तो भाई।" तो ये मन्ने कर दी थी रोटी बना का, और वो मैं लगी थी अपनी थाली का तैयार करना। आज की दाल, दही और रोटी, सिंपल सा खाना भाई। और देखो, ये कर दी तैयार। और उसके बाद में नीसू हैगी, बाजा मार दी भी ताई, बंदर आ गया। कहाँ से है? या तो रसोई का कुआड़ बंद कर ले, नहीं तो इन्ना पेल लांगे, चलो। और पर छत पे होगा भाई। मैं देख रही थी भी कहाँ है। तो भाई, देखने के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद।